त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आप मन के दोस्त अर्जुन जगत। अउ जैसे कि आप मन जानत ह कि कल 15 अगस्त है अउ आज हरे 14 अगस्त रविवार। अउ जैसे कि अभी जानत ह कि अभी तिरंगा झंडा लगत हवय, छत मन म लगात हवय कि जो है, त मैं आप मन से एक बात बोलना चाहत हूँ कि संगवारी हो, छत म जब भी झंडा लगात ह त कृपया करके आसपास ला देख लिहा कि कोई मेर तार तो नहीं गे हवय लाइट वाला, छत के बगल से तार जाए रहिथे, त ओमा कई झिन काहे झंडा लगात लगात ओमा करंट के चपेट म आ जाथे। त आप सबसे निवेदन है कि देख के झंडा लगइहू, अउ तार वाला जगह म तो भूल के भी मत अभी झंडा लगइहा, काबर कि अभी पानी भी गिरत हवय, पानी के वजह से काहे करंट ह जल्दी मतलब खींचथे अपन ओर के जो। त यही मैं बोलना चाहत हूँ कि ध्यान से लगाहा अउ मस्त 15 अगस्त मनइहा। त 15 अगस्त के आप मन ला ढेर सारे शुभकामनाएं हे। त देख सकत ह, महूँ लगा डारे हूँ अपन दुकान म झंडा, ठीक है, पीछू म झंडा लगा डारे हूँ महूँ। खैर, लगाए बर तो बहुत दिन के लगा डारे हूँ, जब से मैं दुकान खोले हूँ तब से। त जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।